पार उतारिया जिनी तो सेवया पाओ कर से तुद पार उतारिया लाभ लोभ काम क्रोध मो मार कटे तुद सा परवारिया लाभ लोभ काम क्रोध मो मार कटे तुद सा परवारिया मार कटे तुद सा परवारिया मार कटे तुद सा परवारिया तन तन रामदास जिन सिरिया तिन सवारिया तन तन रामदास गुर जिन सिरिया तिन सवारिया तान सुतेरा थान है सच तेरा पैस कार्या तान सुतेरा थान है सच तेरा पैस कार्या मन साधारिया तन तन रामदास गुर जिन सिरिया तिन सवारिया तन तन रामदास गुर जिन सिरिया तिन सवारिया सवारिया जिन सिरिया तिन सवारिया जिन सिरिया तिन सवारिया क्या सवना क्या जागना गुरमुख ते परवा क्या सवना क्या जागना गुरमुख ते परवा जगना
सास गिरास ना बिसरे जिना सास गिरास ना बिसरे से पूरे पुरख प्रदान से पूरे पुरख प्रदान क्या सवना क्या जगना गुरमुख ते करमी सत गुर पाइए करमी सत गुर इनकी संगत मिल रहा इनकी संगत मिल रहा दरगाह पाई मान दरगाह उठते पीवा करे सौंदे वाहो चरे उठते पीवा हो करे वाहो करे देवा हो उजरे
तृपत मिटावे। जे सतगुर सिमरन करे तो सिद्ध नव निध पावे। जे सतगुर सिमरन जी की तपत मिटावे। जे सतगुर सिमरन रिद्ध सिद्ध नव निध पावे। सिद्ध नव निध पावे। जे सतगुर सिमरंत जी की तपत मिटावे। जे सतगुर सिमरंत रे सिद्ध नव निध पावे। जे सतगुर सिमरंत जी तपत मिटावे। जे सतगुर सिमरंत रे सिद्ध नव निध पावे। जे सतगुर सिमरंत रे सिद्ध नव निध पावे। सोई रामदास गुर सोई रामदास गुर बाल पाण सतगुर लग प्रभ पाए सो सतगुर सिमरो नरो। जे सतगुर लग प्रभ पाए पाए। जे सतगुर लग प्रभ पाए सो सतगुर सिमरो नरो। सो सतगुर सिमरो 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 नरो। जे सतगुर लग प्रभ पाए सो सतगुर सिमरो नरो। सो सतगुर सिमरो नरो। सोई रामदास गुर सोई रामदास गुर सतगुरु दी अपार रहमत।
ਬਖਸ਼ਿਸ਼। ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਜੀਆਂ ਦੀ ਅਪਾਰ ਰਹਿਮਤਾਂ ਹੋਈਆਂ ਨੇ, ਔਰ ਆਪ ਸਰਬੱਤ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸੁਭਾਗ ਸਮਾਂ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਇਆ ਹੈ। ਸੇ ਸੰਯੋਗ ਕਰੋ ਮੇਰੇ ਪਿਆਰੇ, ਜਿਤ ਰਸਨਾ ਹਰ ਨਾਮ ਉਚਾਰੇ। ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਗੁਰੂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਅਰਦਾਸਾਂ ਬੇਨਤੀਆਂ ਸਿੱਖ ਕਰਦਾ ਹੈ, ਸਤਿਗੁਰੂ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਉਹ ਸੁਭਾਗ ਉਹ ਸਮਾਂ ਵਡਭਾਗਾ ਸਮਾਂ ਲੈ ਕੇ ਆਓ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਹਜ਼ੂਰ ਬੈਠ ਕੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਗੁਣ ਗਾਇਨ ਕਰਾਂ। ਸੋ ਇਹ ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਉਪਰਾਲਾ ਹੈ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਗੁਰੂ ਇਕਬਾਲ ਸਿੰਘ ਜੀ, ਬੀਬੀ ਕੋਲਾਂ ਵਾਲੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹ ਉਪਰਾਲਾ ਹੈ। ਅਤੇ ਅੱਜ ਆਪਾਂ ਪਹਿਲੇ ਦੀਵਾਨ ਰਾਤਰੀ ਦੇ ਜੋ ਸਜੇ ਨੇ, ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦਾ ਪਾਵਨ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਦਿਹਾੜਾ ਜੋ ਕਿ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਸਮਰਪਿਤ, ਬੰਦੀ ਛੋੜ ਦਿਵਸ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਇਹ ਦੀਵਾਨ ਨੇ। ਆਪ ਸਰਬੱਤ ਸੰਗਤਾਂ ਬੜੇ ਹੀ ਪ੍ਰੇਮ ਦੇ ਨਾਲ ਬੈਠ ਕੇ ਕਥਾ ਕੀਰਤਨ ਸਰਵਣ ਕਰੋ। ਪੰਥ ਦੇ ਮਹਾਨ ਕੀਰਤਨੀ ਕਥਾਵਾਚ ਜੋ ਕਿ ਪੁੱਜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਪਾਸੋਂ ਗੁਰਬਾਣੀ ਜਸ ਸਰਵਣ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਜੀਵਨ ਨੂੰ ਸਫਲਾ ਕਰੀਏ। ਸੋ ਸਾਡੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਜਸਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਜੀ, ਕੋਮਲਵੀਰ ਜੀ, ਜੋ ਕਿ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ ਕਥਾ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ ਜੋੜਨਗੇ। ਬੜੇ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਸਰਵਣ ਕਰੋ, ਦੱਸ ਰਿਹਾ ਨੂੰ ਇਤਨੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾਉਂਦਿਆਂ ਹੋਈਆਂ ਬੇਅੰਤ ਭੁੱਲਾਂ ਦੀ ਖਿਮਾ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ। ਅੱਗੇ ਤੋਂ ਸੀਸ ਬਖਸ਼ਣਾ ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।